ए डोकरी दाई, ए डोकरी दाई, कहाँ हवच ओ? अरे का होगे डेमचुल बेटा? अरे डोकरी दाई, कठवा के कइसे बइठे हच ओ? ओती चल ना, वो कीर्तन पार्टी वाला मन ला जल्दी समेट के लेग, बेरा होवत हे। अरे हव रे डेमचुल बेटा, नइ भुलाय हंव रे, ले मैं कीर्तन पार्टी वाला मन ला सब कोई ला ना समेट के लावत हंव। अरे घर के थोकन काम बचे हे रे बेटा, तेला कर लेथंव, त जात हंव कीर्तन पार्टी वाला मन ला ना लेके आहां। ले ले चल ना त डोकरी दाई, जल्दी चल, ओती बेरा ला झन कर तैं हा। बेरा उरा झन करा, ओती जल्दी चला, कल कामो करे तो जाना हे डोकरी दाई, तुहू मन ह बेरा करत रहिथा। अरे हव हव रे डेमचुल बेटा, लेवा चला जल्दी, मैं ना ओती समेट के लावत हंव सब कोई ला, थोकन घर के काम ला कर लेवत हंव। ए डोकरी दाई, आबे अउ ना बाजा रुंजी सब ला धर के ले आबे ओती ना, दुर्गा समिति में कुछु बाजा उजा नइ हे एको ठा, तो ढोलक उलक ला धर के ले आबे। अरे डेमचुल बेटा, खरवा ह तो उखड़ गे ढोलक के हमर घर के, अरे अउ ककरो होही त मांग के ले आना रे। ए डोकरी दाई, ढोलक के खरवा उखड़ गे त पहिली नइ बताय रहिते ओ, अब कइसे करबो? अरे डेमचुल बेटा, अब कइसे करबो तेला मैं का जानंव रे, जावा ना ककरो ढोलक ला मांग के ले आहा। ए डोकरी दाई, तोर ढोलक ला दे, मैं ना खरवा ल छवा के ले आवत हंव। अरे डेमचुल बेटा, ढोलक के खरवा ल छवाबे त तुरंत कहाँ बजात बनही रे। अरे डोकरी दाई, तहू मन ला पहिली बताना चाही ना ओ, काबर पहिली ले नइ बताया तुमन ह? कइसे करबो, तुमन ना ओ टेंशन भर देथा, निपोर पहिली ले बता दे रहिते त काहेच हो जातिस। ले त, ले त डेमचुल बेटा, जा मैं ककरो ढोलक ला ना इंतजाम करके लाहां, अउ तैं ना ये ढोलक ला ले जा, खरवा ल छवा के लाबे। ले हव त डोकरी दाई, तैं जल्दी ढोलक ला दे, मैं खरवा ल छवा के ला देवत हंव। जा ना त रे डेमचुल बेटा, ढोलक ह मंदिर म पड़े हे, मंदिर ले ले जाबे ओही कती ले। हव ले त डोकरी दाई, मैं मंदिर ले लेके जावत हंव ढोलक ला, तुमन ना जल्दी आहा कीर्तन समिति मन ह। अब बेरा उरा झन करिहा, देख लेवा डोकरी दाई, बेरा उरा करिहा त नइ बने भाई। हव हव, ले चल रे डेमचुल बेटा, ढोलक ला बनवा के ला, मैं ना एती कीर्तन समिति वाला मन ला लावत हंव बला के। इहू भड़वा मन ह ना रे, एक ठक बाजा के इंतजाम ला नइ करे सकय, अउ कीर्तन पार्टी करवावत हवय। एक ठक ढोलक बाजा रुंजी नइ रखय। अब ले रे भइया, चलंव महूं, ए कीर्तन पार्टी वाला मन बेरा करत हवय। कइसे गुड्डू हो, अउ कीर्तन पार्टी के बने स्वर उवर ला जमा के आय हा जी तुमन ह, धन नइ जमाय हा? अरे भौजी, हमन के ला छोड़व, अपन कीर्तन पार्टी वाला मन कती ध्यान ला दे। हमन तो एकदम जमा के आय हन कीर्तन पार्टी के स्वर संगीत ला। तुमन जमाय हा धन नहीं, तेला तो देखव ओ। कहूँ एकरा ले हार के जाय ला झन पड़ जाय भौजी तुमन ला, कइसे रे टेंगना भाई? हाँ हाँ भौजी, अगले दारी तो तुंहर टीम ह तो हार गे रहिसे ओ, ए दारी पता नहीं हारहा कि जीतहा ते हा। अरे डेमचुल बेटा, अगले दारी हमन प्रैक्टिस ला कम कर दे रहेन रे, ए दारी त देखत तो रह कइसे हरवाथन तुमन ला, यूं चुटकी म हरवा के रख देबो ए दारी। अरे डोकरी दाई, ये तो डायलॉग ह पुराना होगे, कुछ नया डायलॉग सुना ना ओ। हरदम ये डायलॉग ला सुन सुन के ना साले ला मोर कान ह भैरा गे। हाँ डोकरी दाई, ये डायलॉग ला तो तैं हर बार मारथच ओ, लेकिन हरा के चल देथन निपोर। अरे तुमन देखत तो रहा टूरा पार्टी मन ला, ए दारी हमन कइसे हराथन। ए दारी एकदम जमा के हमन ना प्रैक्टिस ला करे हवन। अगर टूरा पार्टी मन ला ए दारी नइ हरवाएन ना, त हमू मन महिला मंडल नहीं, गाय ला छोड़ देबो साले ला, अगर तुमन ला ए दारी नइ हरवाए सकेन त। अरे भाई, ये वो तुमन के डायलॉग ला सुन सुन के ना साले ला मोला अति हंसी आवत हवय। मोर ना पेट फूलत हे हंसी के मारे, लेकिन तुमन के ना मजाक उड़ जाही कहिके नइ हंसत हंव। बस डेमचुल बाबू, बस, तैं बहुत हमन के मजाक उड़ा ले हे। ए दारी हमन तुमन ला हरवाएन नहीं ना कीर्तन पार्टी में ना, त हमर कीर्तन पार्टी के नाम ला बदल के रख दहा। ए दारी के कीर्तन म तुमन के ना हमन ना वाट नइ लगा देन रे डेमचुल बेटा, त हमू मन ना कीर्तन गाय ला छोड़ देबो साले ला जिंदगी भर। साले ला प्रैक्टिस करत नइ रहेन, तेकर वजह से तुमन हमर आज मजाक उड़ावत हा। हमन लइका ए कहिके ध्यान नइ देत रहेन, आज साले ला तुमन हमर ऊपर मजाके बना के रख ला। अब इज्जत के सवाल हे साले ला, देखा ए दारी कइसे हरवा के रखबो तुमन ला। अरे डोकरी दाई, तैं तो हर दारी इसनेच कहिथस, लेकिन तोर टीम के मन तो तोला हरवा देथे। तैं तो बने जोर लगाथस डोकरी दाई, लेकिन का करबे, एमा तोर गलती थोड़ी रहिथे, तोर टीम वाला मन के रहिथे। सब कोई आए बैगा के ना तोला हरवा देथे। अरे भाई के डेमचुल बेटा, वो भोरहा म झन रहि तैं हा। तुमन ऊपर ना तरस खा के हमर टीम के मन ह ना छोड़ दे रहिस, आए बे जानबूझ के गा देत रहिस, तेकर ले इतरात हवा। लेकिन ए दारी तुमन ला हमन नइ हरवाएन ना, त हमू मन महिला मंडल नहीं। हाँ, हाँ, देखत रहा रे बेटा हो, ए दारी कइसे हरावत हा तुमन हा। ए दारी हमन तो हरवा के रखबो जी तुमन ला, हर दारी हमन ला हरवा के हमर आज मजाक बनावत हवा। साले ला हमन ध्यान नइ देन त हमर मजाक उड़ाहा आज तुमन हा। अरे तुम लोग बस देखते रहो गुड्डू, हम कैसे हरवाते हैं तुम लोग को। अरे रहन देवा, रहन देवा, बहुत सुने हंव डायलॉग ला साले ला मैं हा, लेकिन ना हर दारी हार जात हा। ए डेमचुल भाई, डेमचुल भाई, काय होगे बेटा, हमर कामे तो धीरे उठा था। अरे डेमचुल भाई, डोकरी दाई के राव ताव ला देख के ना मोला लगत हे दारी डोकरी दाई ह बने जोर जबरदस्त से तैयारी करे हवय। अरे डामर, तैं चिंता झन कर ना बे, कइसे हरवाथन ए दारी तैं देखत तो रही। नाही, नाही, डेमचुल भाई, ओइसना डरे के बात थोड़ी हे, लेकिन डोकरी दाई मन के बोली से लगत हवय, ए दारी बने तैयारी करे हवय ए मन ह। बहुत मजाक उड़ा दे हे डेमचुल भाई, तैं ह डोकरी दाई मन के। कभू ए दारी हमन ला हरवा दिन ना, तेकर दाई गांव घर म हमन ना मुंह देखाय के लायक नइ रहिबो। साले ला हमर नाक ह कटा जही डेमचुल भाई। अबे तैं ये सब झन सोच रे डामर, देखत तो रही तैं कइसे हरवाबो। अरे का सोच म पड़ गे तुमन डेमचुल बाबू, हरा जाबो कहिके सोच म पड़ गे का गा? देखत हस डोकरी दाई ह का बोलत हे डेमचुल भाई, ओती निपोर देखत हस। अब हरा गेन डेमचुल भाई, त हमर का बेइज्जती होही निपोर। मैं ह तो कहि दहन डेमचुले भाई ह निपोर चैलेंज करे रहिसे, त डेमचुले भाई ह हरा गे। अबे चुप रहा बे, तुमन सब बात ला मोरे कती खपलथा बे, तुमन नइ हरावा, इसने इसने सोचथा काबर भाई रे? अरे डेमचुल भाई, मान ले कोई भी पूछ दिही ना, हरा गेन ना, त डेमचुल भाई अउ भौजी के झगड़ा रहिस, एकरे सेती हरा गेन, अइसे कहिबो। अइसने कहि देबो त नहीं पूछय यार, नाको नहीं कटाही हमन के। हाँ, हाँ, डेमचुल भाई, ये बात ठीक कहिस डामर भाई, कभू हरा गेन ना, त अइसने कहि देबो यार। ए, बुरा मत मानबे डेमचुल भाई, भौजी अउ डेमचुल भाई के झगड़ा म ना हमन जान के हराएन, अइसे कहि देबो त ना, डेमचुल भाई के गलती कर दिस, अइसे कहिबो ना, त कुछु नहीं कहे, हमन के साले मजाको नहीं बने। अबे तुमन के मजाक नहीं बनही, लेकिन मोर तो इज्जत के धज्जिया बोआ के रख दिही, मादरचोद हो। अरे ले ना डेमचुल भाई, अपन संगी साथी बेइज्जती नहीं कर सकत, तहूँ देखा था। अबे, अबे तुमन अइसे गुडू हो, डरा के नहीं करे के मन हे का गा कीर्तन के समारोह ला? अरे रहन दे, रहन दे बहुरिया, ये डेमचुल ह डरा गे, भइगे चला घर। मन के सकल ह तो अभी ले दिख गे ललपोंदिया बेंदरा कस, भइगे चला, चला। अरे वइसे बात नो हे डोकरी दाई, चला चाय पानी ला पी लेवत, एकर बाद ना शुरू करबो। हाँ बनाए हवस रे भड़वा, नहीं तो चाय वाय तो पीबो। अरे डोकरी दाई, ओकरा चाय पानी बनत हवय, चला सब कोई पी लहा, तेकर बाद शुरू करबो। लेवा तो बेटा हो, चला, चला, सब कोई जल्दी जल्दी चाय पानी पी लेवा, त जल्दी शुरू करबो। आओ ना, डेमचुल ला ना, ए दारी हरवा के रखबो भड़वा ला, अति मजाक बनाइस हे हमन के। हाव, हाव, डोकरी दाई, हरवाबो ए दारी डेमचुल भैया ला तो। अरे भइगे, चला ना वो देवी दाई हो, हरवाहा ते तबे हरवाहा, टाइम तो झन करा। कइसे जी, तुमन के सब कोई के तैयारी होगे गाय बजाय के? हाँ, हाँ, पंडित महाराज, गाय बजाय के तैयारी होगे, प्रोग्राम ला जल्दी चालू करावा। कइसे डेमचुल बेटा, गाय बजाय बर रेडी हवा तुमन ह? अरे पंडित महाराज, हमन तो रेडी हवन रे भैया, कब के ले रहे थे, चालू तो करवा। पहिली कोन टीम ह गाही डेमचुल बेटा, तुमन गाहा धन डोकरी दाई मन ह? ले ना पंडित महाराज, डोकरी दाई मन ला गवा दे पहिली गाना ला। हमन साले ला बाद म गा लेबो, कइसे रे डामर भाई? हाव, हाव, पंडित महाराज, दे डोकरी दाई मन ला पहिली गवा ले, हमन बाद म गा लेबो। लेवा त काकी डेमचुल के हे ला सुन डारा, अब तुमन पहिली गाना ला गावा त डेमचुल बेटा मन ह गाही। चला त तुंहर टीम से कोन गाना गाही? अब पंडित महाराज, पहिली गाना तो मैं ह गाहा पंडित महाराज। ले त, ले त काकी, जल्दी गाना लगा। ए पंडित महाराज, पंडित महाराज, एक बात कहत हंव गा। अरे गाना गाए ले पहिली मैं एक ठो शायरी मार देथंव ना जी। शायरी मारे बिना ना मजा नहीं आवे गाना गाए मा। ले रे डेमचुल बेटा, टाइम होत हे, डोकरी दाई मन ला गान दे, भइगे मत मार शायरी ला। ए महाराज, कुछु नहीं होय, मारन दे शायरी ला। टूरा मन हमन ला ना नीचे देखाबे, शायरी मारबो कहत, लेवा, लेवा, मारा रे टूरा हो। ले डोकरी दाई, इसना कहि दे, तब नहीं मारो शायरी ला, अब तुमन गाना गाओ, तेकर बादे मोर शायरी ला सुनहा। हाँ, तोला दुर्गा कहंव के माँ काली। धान तीन चपक, धान तीन चपक। तोरो नाम हवय ओ शेरवाली, ए माता रानी का मैं चढ़ावा, मोला दर्शन देबे ना। चक चुकुम। अरे डामर बाबू, तैं बीच म रोके टोके झन कर ना जी। मैं का रोकत टोकत हंव भौजी, मैं तो धन तीन चपक भर कहत हंव रे भैया। अरे गुडू, अइसने कहत हस हमन ला हरवाए बर, हमन तो जानत हवन। ओइसने करत रहिबे, अउ कहूँ हमन भुला जाबो त हराबो नहीं। हमर तो टूरा पार्टी मन कुछु करे, तुहू मन करिहा रे भैया, हमन रोकबो टोकबो ते तब कहिहा तुमन ह। लेवा ना, लेवा ना, त तुमन ह गावा, हमू मन बतावत हन तुमन ला। अरे देख लेबो, देख लेबो, का बताहा तुमन ह भौजी, देखत तो रहा तुमन ह कइसे हरवाथन ए दारी केहे म तुमन ला। ए तो डेमचुल भाई, एक ठो बढ़िया वाला गाना सुना दे मन ला। गाना ले पहिली एक शायरी होवत हे मोर, ध्यान से सुना रे संगवारी हो। जरूर, जरूर डेमचुल भाई, बिंदास सुना, एकदम दिल खोल के सुना, एकदम शायरी ला। चलथे टूरी चटक मटक, चलथे टूरी चटक मटक, चिखला म गिर गे हपट के, अरे नाक मुंह छोला गे, टूरी घर अंदर आ गे। देखत हव, देखत हव, मैं ह मोई ला कहत हवय, मैं जानत हवं, मैं ह गिरे रहें तेला कहत हवय। चुप बे, मैं तोला कहाँ कहत हवं, ये शायरी हे, मैं शायरी बना, मैं शायरियो नहीं कह सकंव। अरे डेमचुल भाई, भौजी ह कब गिर गे गा चिखला म गा? अरे वो दिन गिर गे रहिसे गोबर म फिसल के, नाक मुंह छोला गे रहिसे भैया, 2-2000 रुपया खर्चा आइसे। ले ले डेमचुल भाई, भइगे गाना लगा, एती ओती बकवास ला हटा। गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है। मेरी आंखों में तुम। बिल्कुल नहीं चले ये गाना ह, ये गाना बिल्कुल नहीं चले। देखा पंडित महाराज, ये कइसे कइसे गाना लगावत हे। अरे भैया, हमन कइसनो गाना लगाइन, हमन का रोकत टोकत हवन तुमन ला? हमन फिल्मी गाइन चाहे हिंदी गाइन चाहे भक्ति गाइन, तुमन ला का करे बे? तुमन गावन रे भैया, हमन तुमन ला बोलबो त बोलहा। नाही, नाही, डेमचुल बेटा, रोंटाही हे तुमन के गाना गवाई हा। ये सब गाना नहीं चले मना। ले त डोकरी दाई, ये सब गाना नहीं चले त फिर से गा दे डेमचुल भाई, दूसर भक्ति वाला। नाही, नाही, एक दाही जाथे त दूसरा नहीं मिले, अब हमार पारी भैया। हाँ, हाँ, डेमचुल बेटा, तुम्हार स्कोर ला मिलत हे 0, डोकरी दाई मन ला मिलत हे 1 पॉइंट, अउ दूसरा दाही नहीं मिले बेटा। ये तो सरासर रोंटाही हे रे भैया, इसना मैं नहीं देखे हंव। चुप रे भड़वा, नहीं तो डामर, ए का रोंटाही हे रे, तोरे संगी हे, उल्टा सीधा गाना ला गावत त कइसे देबो हमन ह? हमन थोड़ी कहथन रे भैया के ओला उल्टा सीधा गाना ला गा के। आहू ह डेमचुल भाई, पूरा गाना ला उल्टा सीधा गा के बिगाड़ दे हे निपोर। ए ले रे, अभी बहुत टाइम हे, देखत तो रहा कइसे हरवाथन हमन ए मन ला। लेवा, लेवा मातेश्वरी, तुमन गावा, हमन देखत हवन अभी। छोटे छोटे तोर लइका अंधाई, छोटे छोटे। वाह, मस्त डोकरी दाई, एकदम जमिस गे हे। सोर ला जमा दे डोकरी दाई। अरे चुपा ना रे, पहिली पूरा गाना तो गान देवा मोला, भुलवार दहा। अरे छोटे छोटे तोर लइका अंधाई, छोटे छोटे, कइसे करबो तोर बिदाई, अउ आगे। अरे जय हो। अबे डामर, तैं हमर कति हस धन डोकरी दाई मन कति हवच बे? मादर खोल, नी तो तैं डोकरी दाई मन कति उठ के गाना ला गावत हवच। सॉरी, सॉरी टेंगना भाई, आइंदा नहीं कहूँ, गलती से निकल गे मुँह ले यार। मैं जानत हों रे बेटा, तैं अगले दारी हरवा रहे दारी हरवा तो सोच ले रही। एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।